चलिए भैया नमस्ते प्रणाम। रउआ लोगन के बीच एगो हास्य कविता भेजा तानी जौना कविता के शीर्षक बा रॉन्ग नंबर। इ कविता एक जानी हमार मित्र के पत्नी के कहानी बा। में उनका मोबाइल पर फोन आइल, एक नया नंबर देख लिया, डायरेक्टे कहते जीजा नमस्ते। वही पर कविता लिखाइल बा। बहुत कुछ बतियौली, बाद में पता चलल कि आदमी दूसर रहल, दूसरे के नंबर रहल। लीजा सुनी जा। एक जानी भौजी के सुना नतीजा, एक जानी भौजी के भइल नतीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा। हंसी मजाक हिक भर कैली, अनजाने आदमी के जीजा बनैली। हंसी मजाक हिक भर कैली, अनजाने आदमी के जीजा बनैली। फोन पर मांगे लगली बर्गर और पिज्जा, एक जानी भौजी के भइल नतीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा। ऑडियो कॉल फोन आइल खूब बतियैली, ऑडियो कॉल फोन आइल खूब बतियैली। देखे खातिर चेहरा वीडियो कॉल कैली, ऑडियो कॉल फोन आइल खूब बतियैली। देखे खातिर चेहरा उनके वीडियो कॉल कैली। चेहरा देख भइल उनके बुरा नतीजा, चेहरा के देख भइल बुरा नतीजा। एक जानी भौजी के भइल नतीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा। नया नंबर फोन सोच के उठाव, नया नंबर फोन सोच के उठाव। पहले पूछो परिचय फिर आपन बताव। नया नंबर फोन सोच के उठाव, पहले पूछो परिचय फिर आपन बताव। ना तो बिना रिश्ता के मिले लगी वीजा, ना तो बिना रिश्ता के मिले लगी वीजा। एक जानी भौजी के भइल नतीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा। भइल बवंडर बढ़ गई लफड़ा, भइल बवंडर बढ़ गई लफड़ा। ई पूछे घर उनके ऊ कहे छपरा, भइल बवंडर बढ़ गई लफड़ा। ई पूछे घर उनके ऊ कहे छपरा। इनहू के बात कइल रहे एगो नीजा, इनहू के बात कइल रहे एगो नीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा। एक जानी भौजी के भइल नतीजा, रॉन्ग नंबर फोन वाला बन गई जीजा।